ये वीडियो सिर्फ मनोरंजन पर आधारित है। इस वीडियो को बनाने का मकसद सिर्फ आपका मनोरंजन कराना है, न किसी जाति धर्म को किसी प्रकार का ठेस पहुंचाना। कृपया वीडियो को दिल पर न लें। धन्यवाद। में है कि इना जंगल में आई गई ने। आवा तो मारी पूजड़ी मावशी तो जंगल में क्यों गई? मार मम्मी याव कराने को है। अच्छा थारी मम्मी तो का याव कराने का करी रही है। हो आवा मारी पूजड़ी मावशी तो याव क्यों नहीं करा लेती कि डोकरी हो जाएगा फिर याव करा रहेगा। हो ए सरा स्माइल तो कर रे। रुक जा रुक जा रुक जा रुक जा, मका पहले मोती ता लेन दा, वका बाद में फोटो का खींची जे। 2 minutes later. चल ना अभी खींच। अच्छा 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 अंतर काका तू ढंग से कमाई करियो, कमाई करी न काई लावना करी रहियो। काई बोले तू एक बार फिर से बोलता। Once more, once more, once more. काल पड़ा नवली लाड़ी लावना करी रहियो, जुनली लाड़ी का काई गोबर पूंजा कराड़गा। सही बात है। इंदौर शहर को मारो सासर वो। अच्छा वो हमारी नंदनी मावशी थारा इंदौर शहर में सासरा छे, तूने तो कभी मका बताया नहीं कि थारा याव कर दो करी ना। अब तू मका बतावती तो सही, थारा याव के में पंगा तो खाना हूं तो तू मका जरा का पत्रिका देती। बता थारा सासरा में का हाल चाल चली रहिया। शरम घणी आवा। अच्छा अच्छा तो का शरम घणी आई रही, फिर रहना दा मका मत बताव, नहीं तो तुको ज्यादा शरम आई जाएगा। चल फिर मैं इंदौर मिंदौर आऊंगा तो चाय पानी पेवार देजे। हेनी व नंदनी मावशी आसो निकी तू मका शरम शरम मा थारा सासरा माते भूखलो मोकली दे। बीड़ी पीने वाला मारा काका न हो ना, तुम्हार से मारो हाथ जोड़ी न निवेदन छे, बीड़ी पीने तुमो रोड का साइड में तुम फोतरो माता फेंक्या करो, भेंच थूनी 100 को नोट दे काये। अच्छा मारो 2 मिनट को टाइम गया वका मा 100 को नोट पड़े करी ना, मैं वका 2 मिनट में पाई में दबाई राख्यो, आस पास मने देख लिया कोई आवता त नहीं करी ना, वका बाद में मने उठायो तो पता चले सालो यो तो बीड़ी का फोतरो है। मेरे साथ अन्याय हुआ है। अरे घणो बुरा लागे रे मक्का।